नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोंकणी खबरापत्रात तुमकां सगळ्यांक येवकार. पळोवया आयच्यो खबरो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांसयत महायुती सरकाराचो सोपूत सुवाळो 5 डिसेंबराक जातलो अशी माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हांणी दिल्या. सांजे 5 वरांचेर हो सुवाळो जातलो अशें तांणी जाहीर केले. महायुतीचे फुडारी खाते वांटपा संदर्भात निर्णय घेतले आनी केंद्रीय मंत्रिमंडळाचे फुडारी ताका मान्यताय दितले अशें बावनकुळे हांणी घेतिल्ल्या पत्रकार परिशदेत सांगले. भाजपाचे केंद्रीय निरीक्षक आयले उपरांत भाजपाचो विधिमंडळ फुडारी वेचून काडटले अशी माहिती तांणी दिल्या. महाराष्ट्रातील संपूर्ण जनता, देशामधील जनता महायुती सरकारचा शपथग्रहण समारोह केव्हा होतो याची वाट बघत होते. तो आनंदाचा दिवस आला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर 5 डिसेंबर 2024 ला 5 वाजता हा शपथग्रहण सोहळा संपन्न होणार आहे. तेलंगणातल्या मुलुगू जिल्ह्यात आज सकाळी पुलिसांवांगडा जाल्ल्या चकमकीत 7 वामपंथी उग्रवाद्यांक मरण आयला. मेल्ल्या उग्रवाद्यांमदीं बिजापूर संबंधित सरगना भद्रू उर्फ पप्पन्ना आनी तांचे वांगड्यांचो आस्पाव आसा. ह्या उग्रवाद्यांनी आमी पुलीस आसात अशें सांगत 2 आदिवासींची हत्या केल्ली. पुलिसांच्या म्हायती प्रमाण आज सकाळी तपास अभियाना अंतर्गत जेन्ना पुलीस थंय पावले तेन्ना उग्रवाद्यांक पळोवन फारपेट सुरू जाली. पुलिसांनी उग्रवाद्यांकडेन 2 AK-47 रायफल्स ताब्यात घेतल्यात. हेरांचो तपास सद्याक चालू आसा. ओडिशातल्या भुवनेश्वरात अखिल भारतीय पुलीस महासंचालकांच्या परिशदेक कालच्यान सुरवात जाल्या. 3 दीस चालू आशिल्ल्या ह्या परिशदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कालच्यान वांटेकार विंगड राज्यां आनी केंद्रशासित प्रदेशांसंदर्भात सुरक्षा विशयाचेर ह्या परिशदेत भासाभास जातली. हातूंत सायबर अपराध, दर्यादेगेवेली सुरक्षा, माओवादी उग्रवादा संदर्भात विचार विनिमय जातलो. ह्या परिशदेत गृहमंत्री अमित शाह, घर सचिव गोविंद मोहन, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल वांटेकार जातले. ह्या संमेलनात राष्ट्रीय सुरक्षा संबंधान विंगड मुद्द्यांचेर उपाय येवजण जातात. ह्या परिशदेत 200 परस चड अधिकारी वांटेकार जाल्यात. जातूंत चडशे DGP, पुलीस आयुक्त, IG आनी हेर वरिष्ठ पदावेल्या अधिकाऱ्यांचो आस्पाव आसा. तशेंच तितलेच अधिकारी ऑनलायन लेगीत वांटेकार जाल्यात. केंद्रीय भलायकी मंत्री JP नड्डा आयज संवसारीक एड्स दिसाच्या कार्यावळीत वांटेकार जातले. देवी अहिल्या विश्वविद्यालयान हो सुवाळो आयोजीत केला. मध्य प्रदेशाचे मुखेलमंत्री मोहन यादव मानाचे सोयरे म्हूण ह्या कार्यावळीत हाजीर आसतले. ह्या वेळार एका प्रदर्शनाचे आयोजन जातले. हातूंत लाभार्थ्यांनी तयार केल्ल्या हस्तकला वस्तूंचे प्रदर्शन पळोवपाक मेळटले. केंद्रीय बंदर आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल इटली देशाच्या भेटेर आसात. ह्या वेळार तांणी इटलीच्या युद्ध नौकेक भेट दिली. भारत आणि इटली देशांमधल्या संबंधांचो हो पयलो प्रवास आसा. भारत आणि इटली हांचे मदीं आशिल्ले हे संबंध ह्या भेटेचे कारण आसात अशें मंत्री सोनोवाल हांणी ह्या वेळार उलयतना सांगले. हमारे देश की आदर्शवादी नेता, दुनिया के सबसे लोकप्रिय नेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी और इटाली के प्रधानमंत्री के बीच में जो भी बातचीत हुई, निर्णय हुई, उसी को आगे बढ़ाने का काम हम लोगों ने की है. और आज ये जो वेस्पूसी अमेरिको वेस्पूसी जो 93 years old वेसल इंडिया आ चुकी है, पहले कभी नहीं आया था. ये दोनों देश का जो हमारे दोनों देश की बीच में जो दोस्ती है, फ्रेंडशिप है, इसी के आधारित ये सफल एक वॉइस उन्होंने पूरा की है. और अगले दिनों में दोनों देश के बीच में जितने भी माननीय प्रधानमंत्री के लेवल पर चर्चा हुई है, इन कार्यक्रम को आगे बढ़ाने के लिए हम प्रतिबद्ध है.
सुकूर पंचायत सभागृहात सनातन संस्थेचं रुपया महोत्सव तसेच परमपूज्य स्वामी गोविंद देवगिरी महाराज हांचो अमृत महोत्सव जालो। ह्या वेळार गोयचे मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, पर्यटन मंत्री रोहन खंवटे आणि हेर मानेस्त हाजीर आशिल्ले। ह्या वेळार सनातन संस्थेन सांस्कृतिक कार्यावळी सादर केल्यो। मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी सनातन धर्माविशीं आपले विचार मांडले। कधी कधी म्हणतोय की आपला समाज झोपलेला आहे की झोपेचं सोंग घेतलेला आहे हे कधी कधी कळत नाहीये। तो निदान झोपलेला असेल तर तो बरा आहे की आपण त्याला उठवता तरी येतंय, पण झोपेचा सोंग घेतलेल्या माणसाला कधी आपण उठवू शकत नाहीये। पण आपण ते जागृती करण्याचं कार्य सातत्याने करता, त्यासाठीही आपल्या ह्याही कार्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा। मी असं म्हणत नाहीये की म्हणजे आमच्या सरकारकडून खूप काही आपल्याला मदत होत असं मी कधीच म्हणणार नाही, पण खारीचा वाटा का असेना आपण जेव्हा जेव्हा आम्हाला सांगतात तेव्हा तेव्हा आमच्याकडून कुठेतरी खारीच्या वाट्याच्या निमित्ताने आम्ही आपल्याला सदोदित सहकार्य करत आहोत। यापुढेही अजूनही थोडा खारीचा वाटा जास्त उचलू असं मी नक्कीच म्हणेन आणि आपल्या या कार्याला मी शुभेच्छा व्यक्त करेन। मस्कटात सुरू आशिल्ल्या कनिष्ठ हॉकी आशियाई करंडक खेळात भारताचे जैत सेगीत चालूच आसा। सर्तीतलो चौथो खेळ आयज कोरिया पंगडा बरोबर जातलो। काल जाल्ल्या खेळात भारतान चीन पंगडा वांगडा खेळून मोठे जैत मेळयले। 16-8-0 अशा गुणांनी भारतान हे जैत जोडले। मध्यांतरा मेरेन भारतान 5 गोल करीत जैताची वाट कायम राखली आणि प्रतिस्पर्ध्यांकूय एकूय गोल करपाक दिलो ना। खेळ सोंपो मेरेन पंगडान 11 गोल केले। पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळार लेगीत पळोवपाक शकतात। आमचे एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाचेर तुम्ही पळोवपाक शकतात। तसेच DD गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 97 आणि डिश TV चॅनल क्रमांक 1228 चेर पळोवपाक उपलब्ध आसा। प्रसार भारतीच्यो तरेकवार कार्यावळी पळोवपा खातीर प्रसार भारतीन नवे OTT ॲप सुरू केला, जाचें नांव आसा वेव्ज। ह्या ॲपा वरवीं दूरदर्शनावेल्या फामाद कार्यावळींचो आनंद रसीक घेवंक शकतात। हाचे खातीर पळोवप्यांनी मुजरत वेव्ज हे ॲप मोबायलाचेर डावनलोड करचें आणि दूरदर्शनाच्या नव्या पोरण्या आनंद घेवचो। इतल्यान हे खबरापत्र हांगाच सोंपता। परत मेळुया आयज सांजे 6:30 वरांच्या खबरापत्रात। नमस्कार।